और का घड़ी तो सां अथम जी जी जड़ी भेड़ो वठी वेहो भर संदम शादियूं शुगुल थिया मंझि शहर बरसात थी बरव बहर ॿोली वेहण जी छॾ ॿाहिरि कर जाइ जी अंदरि संदम नित चाक ताज़ा थे चुरियम हींअड़े में ही टाणा हुरियम दम दम थे दुआऊं घुरियम गॾिबे कॾहिं गोहर संदम तो आए हिकु जाइ थियो हियूं संद संद में सराहायूं कयूं मन जूं मुरादूं मिड़ थियूं मुसिजी रहिया मुनकर संदम खिली ख़लक़ थे चयो सदा शाहन गॾिबे कीअं गदा आंदो खणी तोखे ख़ुदा परदो रखियो परवर संदम हैरान हैरत में हो उन ॾींहुं राति रत रोयो रुआं पिरी प्यारा तो पवां इहा आदत अक्सर संदम दाइम उथे वेठे धंधो इहो आहे अहमद संदो कादिर कर्म सां छल कंदो तोसां मोहब मुबशर संदम तोसां मोहब मुबशर संदम नवां ॾींहं रातियूं नयूं रोशनायूं नवां शहर काफ़ियूं नवां बैत वायूं नवां बाग बंगला ही बस्तियूं ऐं जायूं नए साल में सभु नयूं बणिजी आयूं पिरी हू पुराणियूं छॾे ॾे जुदायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं नव गुल चमन में नव रंग थियो आहे सनोबर समन मोतियो सुरखुरू आहे नए साल जी अॼु ख़ुशी सूबसू आहे मगर मूंखे तुंहिंजी अञा आरज़ू आहे वरी पाण गॾिजी ख़ुशी का मल्हायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं ख़ुशीअ मां वणनि सब्ज़ पोशाक पाती गुलनि साण बुलबुल मिलाए थी छाती मां तो लाइ पायां थो झातीअ ते झाती मालूम नाहे पिरी तो छो देरि लाती सिघो आहे त बुलबुल गुल खे सिकायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं असीं किशोर दिलि जा सुल्तान आहियूं न ॿिए कंहिं माल दौलत जा ख़्वाहान आहियूं चवनि था जहां वारा नादान आहियूं मोहबत करियूं था जो इंसान आहियूं असीं ग़रीबी अमीरी जा वेछा विञायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं हुजूं पाण गॾु ज़िंदगीअ जे सफ़र में फज़ा बयाबान बहर बर में अगरि बेकार आहियूं कंहिंजी नज़र में थिए कोन को ऐब थो हर बशर में सभिनी में थियनि थियूं बुरायूं भलायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं सितारनि शमसलक शाम असर खां लिकी आहे तूं जिन व बशर खां लिकी आहे सजण तूं सभिनी जे नज़र खां लिकी आहे न कंहिंखे ॿुधायूं न कंहिंखे सुणायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं नई आई मौसम नवां थिया नज़ारा नव चंड निकितो नवां ॾेई इशारा जुदाईअ में मूं ते खिलनि था सितारा परदेस वारा ख़ुदारा वापसि वरी आहे करे दरगुज़र कचायूं फिकायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं भला छो सजण वेठे वाइदा विसारे ही आशिक वेठो तुंहिंजूं राहूं निहारे फ़हीम आहे सुहिणल तुंहिंजे ई सहारे जेकॾहिं पिरी तूं अची ढोल पारे त लोकां लिकी पाण महफ़िल मचायूं नए साल में अच त नव ॾींहं लायूं